और बेटा, म्हारी छोरी में कोई कमी तो नहीं है? ना, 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 बढ़िया। हीरा दे राखी है छोरी जमा। ना जी, बहुत बढ़िया काम है, बहुत बढ़िया। संस्कार इसे समझा रखे हैं कि अपणा ससुरा नै अपणा बाप समझ के चालियो और अपणा मायका भूल जा, ससुरा इतना। वो तो हमने बेरा जी, बढ़िया बात। माँ, आप चिंता ना करो, मैं अपने सास ससुर की बहुत ज्यादा सेवा करती हूँ। और यकीन कोनी ना तो बूझ लो इनते। ना जी, बहुत ना, कोई कसर कोनी। ना जी, कोई कसर कोनी, काम खूब बढ़िया, बढ़िया, कोई बढ़िया बात हो तो जी बता दियो इब्बे। ना, बात हो तो बता ए दें। हाँ, किसे ढाल की कमी बेशी हो तो बता दियो जी तुरंत। बहुत बढ़िया काम, बहुत बढ़िया करे है जी। हाँ। सबकी सेवा करे है, मान सम्मान सबका ज्ञान सै ना पूरा। चलो, बहुत बढ़िया जी। न्यू है जी, हम खेत में जावां, थम अपणा बात कर लो बेटी तै ना। आ जाओ, सिरसम दिखा ल्याऊं तमने। आ जाओ, कर लो जी बात अपणी बेटी तै। बातचीत करो। और सुनाओ माँ। सुनाणा तो ठीक सै, घणी है नी तो मैं ना पड़ी रहवै, ठीक सै। क्यों? इसने ना जमा दुखी कर कर राख। माँ, न्यू क्यूकर बोल रहे हो आप? अब सेवा तो करनी पड़ेगी ना थोड़ी बहुत तो। मैं जो कहूँ वो नहीं कर सकती तू? अरे माँ, जो आप कहो ना वही कर रही सूं, पर थोड़ी बहुत तो सेवा तो करना पड़ेगी, क्यों पिताजी? अरे ना करेगी तो तेरा के घट जावेगा? माँ जी, फिर वही कलेश। जो मैं कहूँ ना उस बात नै कान खोल के सुण ले। महीना आला दिन 20,000 लेवै है, ठीक है? जे इसनै घणा दुखी रखेगी ना, तो ये उए में बड़्या रहेगा तेरै, ठीक है? ये जितना भी रुपया ना, सारा तन्नै मिलेगा। करेगी या सेवा। तू ये के बतलाण लागी? आपां किमे इसके हंसी खुशी की बूझण आए सां, ठीक सै, सुथरे ढाल घर किसा सै किसा नहीं, उस हिसाब ते। तू उड़ै और लागी। तू चुप रह ले, तन्नै ना बेरा किम्मे बात का भी, ठीक सै। मन्नै मेरे पर छोड़ दिया कर सारी बातां नै, लाग जागा बीच में तिनके तोड़ण। अर जो मैं कहूँ ना, उसनै कान खोल के सुण ले मेरी बात नै, समझ गई? अर एक और बात सुण, घणी हाँ जी हाँ जी करके इसका पाछा पाछा तू कुत्ते की तरह दुम्मे लांदी हांडी जावै, क्यों? इसनै इस बळ करना, यो तेरी आंट में रहवै। मेरी? हाँ, तेरी। आंगलियां पर नचा दे इसनै, बेरा लाग जावै। ठीक सै माँ। हाँ, मेरी बेटी है ना, तो मेरे आले रंग दिखा तू, एक बार तन्नै बेरा लाग गया तो देखा ना, एक बार में किस तरह सुण ज्या मेरी सारी बातां नै। हाँ माँ, मैं चार बार कहूँ तो ना समझ आती, और आप एक बार कहो तो हाँ, हाँ, हाँ। तो या ए तो मैं तेरे ती समझाणा चाहूँ, और तू या बात ना मानदी मेरी। सोच ले, ठीक सै, न्यू कर दे इसनै। के करण लाग रहे हो जी? अरे वा दरांती ले ले, मैं सोचा बढ़िया आगी, चल। कटवा कटवा, आज कटाई कोनी घास, सारा काटना था, लेट हो गया। सुणो जी, घर का सारा काम करके आई सूं, अब इधर आके आपके धोरे भी बतलाण की जगह खेत का काम करूंगी, थक नहीं जाऊंगी? तो मरवा दे, जल्दी जल्दी करवा दे। मेरे से नहीं होता, एक तो घर का काम करो, फिर खेत का काम करो, डांगरों का काम न्यारा करो, ये कोई बात हुई? मालकिन हूँ घर की, बहू बना के ला रखी हो, नौकरानी कोनी। वो दूध कढ़ेगा, मैं अकेला कोनी पीऊँ, तू भी पीओगी और तेरे माँ बाप आ रहे वो भी पीवेंगे। तो घर का काम कौन सा आप करो? खेत का कर लिया तो दूध, अरे मेरा किमे कोनी। तू एक काम कर, तू जा, मैं आपे काट लूँ, तू जा, जा। ले, अब इसमें छो में आण वाली कौन सी बात है? जा, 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 चल, चल। हद होगी। हाँ। ए माँ। हाँ। तू साची कह रही थी एकदम। क्या होया? अभी खेत में गई थी उनके धोरे। अच्छा। और जाते ही ले दराटी पकड़ और काम कर मेरे गेल। देख ले। और तो और मना करूँ तो मेरे सिर पे चढ़ गए, बताओ के करूँ? अच्छा, इतनी हिम्मत है? हिम्मत तो हो रही सै, आप ना एकदम सही बोलते हो। ये समझी? अब समझने छोड़ो, ये बताओ कि मैं करूँ के? तेरा ती इब तो इतनी बैठ का तो तेरा गेला माथा मारा था, तेरा कोनी समझ में आई। तो वो तो गुस्से हो लिए मेरे ऊपर। फिर तेरे में इतनी हिम्मत कोनी कि उसका गुस्सा ना दाब ले तू। क्यूकर? जब घी है ना सीधी आंगली तै ना लिकड़ै ना तो ये उंगली टेढ़ी कर लिया करें, समझ गई? ठीक सै माँ। हाँ, दिखा अपनी कलाकारी। मुंह ना बना के आगी, कितना समझा लो। अरे चौधरी साहब, यो के करो हो? किमे कोनी, बस लाग रहा था कि यो छोड़ो, यो आपका काम थोड़ी सै। ना, कोई बात कोनी, ये रिश्तेदारी में एक दो दिन होया करे, कोई बात कोनी, हमने दो तीन दिन हो लिए, ठीक है। मैं सोचा कि मैं काम कर लिया। ना, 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 कोई बात नहीं। ना। पहले मैं आप खातर चाय ले आऊंगा। हाँ, चाय ले आओ आप, चाय ले आओ, चाय ले आओ। आ जाओ, आ जाओ। हाँ, हाँ। यो के करण लाग रहा है? के हो गया? के हो गया? छोरी का घर में तो गुलामी करण आ रहा है। अरे के तू अड़े, मन्ने नू बता दे, तेरे क्या तेरे गोबर लाग रहे संगवाण तू? तो ये तो किमे कर दिया तो के बात होगी? तन्ने शर्म कोनी आंदी? हैं? क्यों गुलाम बनण लाग रहा है इनका? इसमें गुलामी की के बात होगी? बस रहण दे, गुलामी की के बात होगी? मैं तो छोरी ने समझाण में लाग रही हूँ और तू इनकी इसी आदत बिगाड़ के जागा। तेरे करे हुए करतूत मेरी छोरी बता रहेंगे फिर ये। के बात होगी माँ, न्यू क्यूकर मुंह फुला के बैठी? के मुंह फुलाऊं थी? तेरे बाबू ने थोड़ी भी शर्म कोनी आंदी ना, ठा के फावड़ा न लाग्या गोबर न टालने। तो के हो गया? ये थारे तो बाप बेटियां के बोलना है, समझाना है, पागलपंती है। थारे समझ में ना आंदी किमे बात है। ये मैंने थोड़ी देर पहले तेरे के समझाया था? हाँ। ओ लिया, हाँ, थारे कोनी दिमाग में किमे भी बात आवे ना। इसा ही तो बाप हो गया, इसी बेटी होगी। मैं पागल हूँ जो थारे पाछा पाछा लाग रही हूँ। तो माँ, तू छो में क्यों आ रही सै? अब जो तूने समझाई है ना सारी बात, एक एक बात याद रखूंगी और ठीक वैसे ही करूंगी। अब तो राजी हो ले। देख लूंगी इतना कितनी तू समझाई उड़ी मेरी। देख लियो, बेटी तो तेरी सूं ना, मान जाया कर अब। मेरी बेटी, मेरी बेटी वाले काम तो कर ले। क्यों ना तू मेरी बात मान दी? और नू बता, बटेऊ ने किमे होई के नहीं भीतर में ही? ना, अभी तक तो कोनी हुई। फिर उसने दांव ले ले खींच के ना। इब आ तो जान दो ना, तभी किमे कुछ करूंगी ना। तू उसने इस लायक बना दे, उठा तो तेरा नाम ले तेरा, बैठा तो तेरा नाम लेकर बोल रहा है, ठीक सै? और नुए तेरा सुसरा गेला कर दे, नाका चने चबा दे इनने। यो काम भी मन्ने ही करना पड़ेगा। यो के कर दिया, सारे फोड़ दिए, ये नू थोड़ी उठेंगे। तो थाम ठा के बता दो, क्यूकर उठेंगे? अरे यो नू करके ना, नू ठा ले, कि लखन तेरे बापू ने सिखाया ना, नू ठा के ऐसे नू धर दे। देखो जी, मन्ने तो कदी काम किया कोनी, और आपने कर रखा है तो आप ही कर दो, मेरे से तो अच्छा ही करोगे। ना, मैं करूंगा, वो तेरे माँ बापू वाले पर करवा दे। क्यों, मेरे माँ बापू क्यों कर लेंगे काम? म्हारे घर के, क्यों उनके घर के है जो वो करेंगे? एक तो मैं नौकर बना के ला रखी हूँ के ब्याह के ला रखी हूँ इस घर में, ठीक है ना? बहू हूँ, नौकरानी कोनी। तो ये तो करना पड़ेगा के हम करांगे? क्यों करना पड़ेगा? इतना दहेज दे दिया, 10-10 लाख रुपए, फिर भी कमी रहेगी? करना पड़ेगा, नहीं तो नौकर रख लो कोई। रुपया मॉल खरीद लिया मैं। तो मैं मॉल खरीद ली क्या? मैं नौकरानी बनूं? एक तो 10 लाख रुपए दहेज दो, ऊपर से माँ बाप ने शादी के इतना खर्चा करवा रखा सै, ऊपर ते काम भी करो नौकरानी बरगे। मेरे से नहीं होता काम, चुपचाप करो काम, समझ गए ना? बात सुन लो, घर का काम करना कल्ली बहू के हाथ की बात ना होती। आदमी भी, माणस भी थोड़ा बहुत काम कर देगा, कोई घट ना जाएगा। गोबर ठाओगा के? तो फिर लुगाई गोबर ठाण खातर ला रखी सै के? मैं तो कदे कोया भी, करया भी कोनी काम। बाप ठाओगा। मेरे बाप का नाम ले दोगे, मेरे से बुरा कोई नहीं होगा, समझ गए ना आप? Collar, collar. तो मेरे बाप तक क्यूकर आ गए आप? अच्छा, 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 मारो। इब पाट गया तेरा बाप, चल। मेरी बात सुन लो, इसका हिसाब ना आपको देना होगा, समझ लिए ना आप? जा, चल। जा तू जा, हाँ? देख लिया माँ, काम तो कर दिया था मैंने, लेकिन फिर भी हाथ उठा लिया मेरे पे। मन्ने सब किमे देख लिया, ये मैं राह घाल के जाऊंगी इनका। राह घाल के क्या? मैं तो चलूंगी आपके गेल अपने मायके, समझ गए? मैं ना रहती इनके घर। तू थोड़ी शांति रख, मेरा काम सही हो, तेरा नहीं है। चल, तू चल एक बार। माँ। बस बढ़िया जी, फर्स्ट क्लास। हाँ, खेत में घूमे आए, सही था सिस्टम। माँ। आड़े बैठ के बत्ते ना फोड़े, खड़े हो ले आड़े तै। क्या हो गया? सर का ऊपर जा लिया इब, समझ गया? क्या हो गया? पानी अरे, जा लिया? एक और बात सुने। हाँ। जो इनके 10 लाख दिए थे ना, हाँ। उनने भी कटवा ले, इनकी रिपोर्ट दूंगी मैं इब। तो क्यों, बात भी हुई होगी? बात इतनी बड़ी होगी, तू अड़ तक खड़ा हो जा बस। उसकी हिम्मत क्यूकर होगी मेरी छोरी पै हाथ ठाण की? हाथ ठा दिया? किसने ठा दिया हाथ? के बात हुई? किमे कोनी बापू, मैं बताऊं, मेरे पे गोबर थपवाओ है। ये बता, लखन पूछ लो, मेरे पे हारा कटवाओ है, ये लखन पूछ लो। पिताजी, मैं ना गोबर उठा रही थी, जरा सा टूट गया, कहते तेरे माँ बाप ने ये लखन सिखाए हैं, मेरे बाप तक पहुंच गए, बताओ तो मैं क्या करूं? मैं किम्मे कोनी बोला, काम कोनी करती। अरे हरा कटाने की बात है ना, तो भी तेरे माँ बाप ने लिया, वो काटेंगे। क्यों, अभी मेरे माँ बाप इस मेरे घर काम करण आ रहे हैं के? कुछ भी बोलने की जरूरत कोनी बे। नहीं, मैं करूंगी रास्ता इनका। जिक्र करण तो भाई दिक्कत पड़े सै, कोई बात कोनी, बार बार जिक्र ना करी। ना, जित्ते ये आए हैं ना, यो छोरी का नाश करके जाएंगे। ना, नाश करने की के बात है? अगर मैं बाबूजी के बारे में कुछ बोलूंगी, आपके छो नहीं उठेगा क्या? बताओ। छो के, सारे आग ही ना लगवा दी, ये तेरे माँ बाप ना। मेरे माँ बाप खातर कुछ भी बुरा ना बोलो ना, मेरे ते बुरा कोई नहीं होगा। तेरे ते बुरा तो वैसे भी कोनी कोई भी। अच्छा, ये मैं बुरी लाग रही हूँ? तू भली कदे होई कोनी। रहन दो जी, फालतू ना बोलो। तू है ना किसे की ना सुनाई बे, अपना बैग ठा ले और चाल अड़े तै। देख्या, ये करवाण आए थे, नाश करवा दिया। करवान के, ये क्या करवाएंगे? मैं खुद अपना बैग ठा के इस घर ते निकलूंगी। हाँ। इस घर में मेरी इज्जत नाम की कोई चीज नहीं है ना। कोई को लिकड़े, उरे रे बेटा, कोई बात ना। बाबूजी, बहुत हो लिया आपके आगे तो, मैंने आज तक किमे कोनी कही, ये मेरे ते के के क्यों भाई, के कहे? बता भी कोनी सकूं मैं। इन्हें कुछ बताना कोनी। नहीं, तो ये करण आई थी। बोलो मत बीच में बिल्कुल भी। या ना। मैं बताऊं बापू, नाश या असली आ रही है। तू ही क्या मेरी माँ खातर उल्टा नहीं बोलता, मेरे ते बुरा कोई नहीं होगा। सुन, ये बिघन या कर रही है। बापू, आप चुप रहो, आपने किमे कोनी बेरा, माँ के बिघन कर रही है। ना बोला, तन्ने तो कोन देखी, मन्ने देखी है। माँ राजी है के मेरा घर तुड़वा के? आप भी हद करो, जब चाहे देखो इनका आप तरफा लेके बैठ जाओ। तन्ने तो बत्ते फोड़न तै फुर्सत कोन्या, समझ गया? गुलाम तू बनता, हम कोनी बणां गुलाम किसे की भी। और तू खड़ी हो। फिर ना कर, अपने बैग लेके जा, बैग लेके अपना जा, चल। करवा दिया ना। बैग लेके जा। हाँ, लेके जाऊंगी और सूद समेत कढवाऊंगी, जो दे रखे है, क्या करती है? बोल, दहेज का ताना दे मिनट मिनट में, के करां बताओ? मारने कोनी छोरी म्हारी। चल बेटी। आ जाओ माँ। अरे नून ना ले, चल। आ जाओ बापू। अरे तो यो देख लिया। ये सिस्टम है भाई, यो। देख लिया, पहला बेरा था, नाश करवाना आए थे दोनों ये। इनका तो ना मैं नाश करवाऊंगी, देखिए, नहीं ना घलवा दूं जेल में। तन्ने कुकर दुखी करवाने दो, और यो तो इनका घूस मारे है। माँ, आप तो ठीक थे, मैं तो जमा ही भोली थी, बुद्धू। तो मैं तेरा कहूँ थी इतने दिन तक, इन्ना तो ना कती देखिए, तो के कमी मैं इनका गिल है, जो इन्ना करी है। जब किसी डर लग रही थी ना, इनका गुलाम बने ना, इनका गुलाम बने। खिलाफ क्यों बोले करो? यो तो कती भी। रिश्ता तो इन्होंने करवाया था ना मेरे इस घर में। कुछ ना करवाया। माँ सही कह रही है, मैं ही बुद्धू थी जो हर कहना मान के चली थी। के फायदा रहा माँ, कितना कहना मानना, और आज घर से निकलने की बारी आ गई मेरी। अरे बीबी, फेर यो इन्ने कपड़ में बोलण लाग रहा है। तो तू उरे के करण आई थी? ले, मिलने आई थी माँ मेरे। फिर मिलण आई थी, तन्ने ये घर पड़वाने जरूरी थे? तू बोलना ना इतना, समझ गया ना? अपनी जबान ना बंद कर ले, मैं करूंगी जो करूंगी। बापू, एक बात बताओ, माँ मेरा कोई बुरा थोड़ा ना चाहेगी। ना, इसका तो नुए हो रहा ना। कौन माँ अपनी बेटी का घर उजाड़ का राजी सै? तो ये उजाड़े दिया और के कर दिया? अरे बापू, नौकरानी बना के रखी थी। चलो अब। 10 के 20 ना कढवा लियो तो ना देख तू फिर। आजा माँ।